रही है, देख कैसे बोल रही है। मैंने गिराया पानी, मैंने गिराया। के कैसे जो हाँ, समझ जा, जब तक तो बबीता आई है ना इस घर में, तो उसका जड़ा है, जब तम लेण दे। हाड हो रहे हैं आपके, कहीं धक्का लग गया ना, आप ऐसे गिर जाओगे, मेरे सिर हो जाओगे। बस रही है, मैं पागल हो गया, जान बूझ के करूंगी। हम आपके बच्चे, टेंशन नहीं दो। हाँ बेटा, तो मेरे कहंदा मेरा गला के कहूं तने, माने देख लिए मेरा गला। मेरी बात सुन पहले ध्यान से। रहन दे, रहन दे, रात ना तमाशा। रात का टाइम है। ध्यान से नहीं मार सकती तू? जल्दी जल्दी झाड़ू मार लियो, और भी बहुत काम है, सारा दिन न्यू ही जावे। ध्यान से नहीं मार सकती तू? कल मुई कहीं की। ध्यान से, ध्यान से ही मारा की। और क्या, सारे कपड़े खराब कर दिए। फिर इसमें मेरी क्या गलती है बबीता, मैंने क्या करया? तू ही आई। और किसने किया? पानी तो गिरा दिया ना। फिर तन्ने न्यू तो दिखता होगा भाई, मैं झाड़ू मारन लग रही हूँ। तेरे को नी दिखता? पता है मैंने, तू तेरे को दिखाई देता? जान मैंने क्या किया जानबूझ के? क्या किया है? क्या किया, क्या है मैंने जानबूझ के? तन्ने जानबूझ के गिराया गिलास कि भाई इस पे कराऊंगी, नौकरानी की बना रखी है तन्ने तो, मैं न्यू तो देख लिया। अच्छा, तेरे को मैं पागल दिख रही हूँ? मैं जानबूझ के गिराऊं? ए प्रिया, तन्ने घर में कलेश मचा रख्या, मैं लाडो का तन्ने सारा। और क्या, देखना, सारे कपड़े खराब कर दिए, सारे। खराब कर दिया। देखिए, सारी चप्पल भिगो दी इसने। थोड़ा बहुत ध्यान करा लेकर, क्यों उसके पीछे पड़ रही तो? इसका लगा दे मम्मी दो थप्पड़, इसकी अकल ठिकाने आ जाएगी। मैंने कुछ नहीं करया, या जानबूझ के आगे आई मम्मी। जानबूझ हाँ, जानबूझ का ही है या, पानी का गिलास ले ले। बहुत देखा सही है, मैं पागल हो गया, जानबूझ के करूंगी। पागल समझ मार दे ना दो थप्पड़। तू ही लगा मम्मी, इसको लगा थप्पड़। घणी मराया। ये मैं साफ कर दूंगी, तुम तो ही बिना मतलब तो तड़की तड़की क्यों कलेश मचा रही हो? कलेश क्यों मचा रहा? और तू मेरे से कह रही हूँ जानबूझ के क्या? पागल हूँ मैं, जानबूझ के करूंगी? दिखण लग ए, लाडो बहू, लाडो बहू। ए उर्मिला, तने क्यों जमा कड़िया कर रख्या है इसका? सारा दिन इतना तो काम करे, हैं? जमा से कड़िया कर रख्या है इसने, इसका सिर पर चढ़ी हो, पानी का, मने बेरा सारा उसने धक्का दार दे के खंडवाया है। हाँ, खंडवाया तो अब इसकी आप देख रहे थे, आप देख रहे थे, इसकी साइड बोल रहे हो, आप देख रहे थे आप? साइड में बोल ली, तुम ना मारे है। खराब कर रखा उसने तो किया हुआ है, आपने भी कर रखा। हाँ। कुछ एकदम आ जाती है उठ के उसकी साइड। बाल का लगाम देकर रखे करो, ना तो बैठ नहीं आ उसको बोल, जगह इसका कड़िया कर रखा है जमा। गिरा के पानी मेरे को बोल रही है, नुका तुम ना मारे। अब तुमने गिराया। ठीक है, नहीं ज्यादा वो नहीं कर। तुमने गिराया। तने तो ये शरीफ मैंने गिराया है, मैंने गिराया। देख कैसे बोल रही है, देख कैसे बोल रही है। मैंने गिराया, मैंने गिराया। कैसे झूठ बोल रही है, झूठ तो देखो कैसे बोल रही है। टेकूंगी। दी, मैं आपको ठीक बोल रही हूँ, आप भगवान के नाम लिया करो। तम लेण दे। हाड हो रहे हैं आपके, कहीं धक्का लग गया ना, आप ऐसे गिर जाओगे, मेरे सिर हो जाओगे बस। आप बीच में मत अपनी फालतू गेर भी जाओगे, तो बस घर में ठीक हो है। आप बीच में मत बोलो, आप भगवान का नाम लेके राम राम रटो अंदर बैठ के। तम रटन दो, मैं तो रटूं थी। जरा सी आवाज होंदी, आप ऐसे आगे निकल के। इतनी जवानी आ जाती है इसके अंदर, इसके अंदर देखो मम्मी। ठीक है, जा मम्मी भीतर बग जा, राम के नाम ले ले, क्यों बुरा लीकड़े तोड़े करा। लेण दो थमे। हाँ, लेण दे राम के। लेण दो थमे। ले लेगी। कदे कुछ बोला कोई, कदे कुछ बोला, लेण दो, मैं तो लेऊं थी राम का नाम लियो थी, सारे दिन ताने माला मेरी चढ़ के गेर दी। खाट पर लत्ते कपड़े मेरे नहीं छोड़ते, था तो घोड़ी चढ़ रही। के इनका रोज का रोज रोना का तमाशा दिखा रखा नहीं। आ प्रिया, के तमाशा दिखा रखा? बबीता, के तमाशा दिखा रखा है? कुछ भी नहीं तमाशा दिखा, इसने मेरे ऊपर सारा पानी गिरा दिया और बोल रही है, ऐसे बोल रही है कि तूने गिराया, मम्मी से भी कुछ कुछ बोल रही है, देखिए उसका। इसकी इतनी हिम्मत, तेरी इतनी हिम्मत? और क्या? सारा दिन कुछ कुछ बोलती है, बताइए। अच्छा? और सारे कपड़े खराब कर दिए मेरे से। देखिए। प्रिया, इतनी हिम्मत? कुछ नहीं कहा। तने क्यों कहा बबीता तै? मैंने कुछ नहीं कहा, इन्हें जान ज्यादा ड्रामे ना करे, तो मेरी माँ तै मैं बाहर निकलूं, तो मेरी माँ तै और बबीता तै कुछ कुछ कहे है। मैंने कुछ प्रिया, समझ जा, जब तक तो बबीता आई है ना इस घर में, तो उसका जड़ा है, जड़ा है। और अपनी औकात में रहो, औकात में, समझ गई बात है। मैंने कुछ नहीं कहा जी, मैं तेरा दीप, तेरी आँख्यां का पट्टी बंध रही है। इसी गौ वर्गी बहू है या, या इतनी सुंदर की थमने, और सी कौन देनी, इतना नतीजा दिखा दंदी। आ रही है उठी नाठी सी, सारा दिन बेघरी सी कुकर गुंडा अच्छा बोल रहे हैं। कौन उठा आज इतनी, इतनी? कुलदीप बेटा, अब तो फैसला होकर रहेगा, चाहे या रहेगी और चाहे हम रहेंगे। इसने बहुत तंग कर रखे हम। और क्या, देखो खा खा के कैसी हो रही है। और के, जब वो देख तो लो, सारे खा खा के कैसी पड़ी है। बहस, जीना हराम करके हमारा, कद तक सहन करेंगे? गलती करती है खुद और थोप देती है हमारे। ना जी, मने घर ते मत काढो, मेरा तो कोई भी कोनी आपके अलावा। मैंने तो आपके खातर अपना घर बार भी छोड़ दिया, अपने माँ बाप भी छोड़ दिया, और आज आप मने घर ते काढोगे? इतना जुल्म ना ढाओ, मैं भी किसी की बेटी हूँ, थारे भी बेटी होवेगी। जद बेरा लागेगा, जद उनके गेला बीतेगी इस तरह। बड़ी आई नाटक करने वाली। देखो मम्मी इसको, कैसे नाटक कर रही है ये। नाटक तो देखो इसको, कैसे कर रही है ये। नाटक तो एक ते एक। तेरे को जाना तो जा तू, चली जा अपने मायके। हाँ। यहाँ क्यों पड़ी है ऐसे? लिकड़ जा। लिकड़ के क्यों नहीं जाती यहाँ से? हाँ। नाटक तो देख कैसे कर रही है। बहुत हो गया प्रिया, आज तक तेरा मेरा कोई रिश्ता नहीं है। जिस तरह तन्नै म्हारे घर के तंग करके है ना, तन्नै मैं छोड़ूंगा नहीं। चल निकल बाहर तै, जा इसका सामान ल्या, बबीता सामान है इसका, चल। मैंने क्यों से तंग कर दिया? तू बाहर निकल जा, चल उठ। छोरे, तू के कह रहा है इसनै? इतनी घर तै काढेगा? चुप कर रह जाए, चाहे तू रहेगा चाहे मैं रहूंगी। उनते रखा कर के काढेगा। तेरे वर्गे नै देखे, काम कर अपना, हाथ ला के दिखाइए, काढ के दिखाइए। हाँ, तो बीच में ना बोलै, ठीक है ना? मैं तो आज रखता ही, इसका मेरा रिश्ता खत्म हो गया। चुप कर रह जा, तू हाथ ला के दिखा। चल, निकल बाहर। निंदन मर लेना। दादी चुप हो जा। ये तो म्हारे ऊपर शान आगे ईब तो छोड़ दूं, आगे बोलिए तो कहिए, बबीता तर मेरी मम्मी तै कुछ। बबीता कड़ी शान छूट रही म्हारे ऊपर। हाँ, मेरी तो शान छूट रही। ज्यादा तो मेरे पति नै मेरी बिल्कुल भी जरूरत नहीं है। आज तै न्यू कहवै था, घर तै लिकड़ जा, घर तै लिकड़ जा। दादी भी बेचारी। मेरी बात सुन तू ध्यान से, मैं आराम से बोल रही हूँ ना, मैं तेरे को कुछ कह रही हूँ। आज तो तू बच गई, आगे से मैं ऐसा ड्रामा करूंगी ना, तेरे को लात मार के निकाल देगा बाहर। याद रखना ये बात। मैं कितना कुछ कर लिया, भी तेरा भरा नहीं। क्या नहीं भरा? कितना कुछ कर मेरा नहीं भरता, जब तक तू यहाँ से नहीं निकलती है ना, तो ऐसे ही रहेगा, ठीक है ना? आराम से रह ले, आराम से। ज्यादा मैं थारे खाड़ मारूं, मैं तो आराम से ही रह रही। कहाँ रह रही है तू आराम से, हैं? कहाँ रह रही है तू आराम से, बताइए मेरे को। निकिता देख, मैं तन्नै कुछ नहीं कहती हूँ, अपने काम तै मतलब राख्या कर। तन्नै तो कह भी क्या सकती है तू मेरे को? क्या कहेगी तू मेरे को? तू अपने तेरे को तो नहीं, मैं यहाँ से निकलवा के क्या करेगी तू मेरा? निकलवाऊंगी तेरे को तू निकाल के दिखा। कोई बात नहीं। हाँ। थोड़ा सब्र रख, थोड़ा और रख। तेरे को निकलवाऊंगी मैं। तू अपना काम कर ले जाके। हाँ, अब देख, पूरे दिन ये रोती रहती है, तू रोती रहती हूँ। तेरी वजह से तन्नै ल्या रखा है मेरी आंखों में रोड़ा और मेरा ऐसा सिर ऐसे ही रोएगी। जिंदगी भर तो तू ऐसे ही रोएगी, ऐसे ही रोएगी। जाके नरक हाँ, बहुत खा लिया तूने ऐसे लेट लेट के। अब तेरे को पता लगेगा। हाँ, तू ही खुआवै मन्नै रोज। मैं भी खुआ रही हूँ उसको, कभी कुछ लेके आता था, कभी कुछ लेके आता था, तब तो बड़ी तू वो कर रही थी। तू खुआती है मेरे को रोज, बोल तो देख कैसे रही है। जा, मैं तो ऐसे ही बोलूंगी। मैं क्यों जाऊं? तेरी वजह से मेरा घर उजड़ गया, तेरी मैं क्यों जाऊं? सब कुछ मैं तेरे को आराम से बोल रही हूँ, आराम से रो, वरना नहीं ऐसा करूंगी मैं, तेरे को लात मार के ना ऐसे निकाल देगा यहाँ से। लात तो तेरे को भी लगेंगे, टाइम आने पर तू भूल जाएगी ये वाले। यही कुलदीप, बहुत ऐश कर ली तूने। मेरी जुबान ते सुन ले, यही कुलदीप तेरे नै लात मारेगा पछाड़ी। मेरे को नहीं मारेगा, ये तेरे को मारेगा। कोई बात नहीं, हाँ। मेरे को तो मिल रही है जिस तरह। तेरे को मारेगा ये लात। मैं जैसा मैंने कर रखा। तू ज्यादा मत बोल, ठीक है ना? तू नहीं ज्यादा बोलता ना कि दिमाग खराब कर रखा, वो भी नहीं ज्यादा मत बोल, ज्यादा मत बोल तू, ठीक है ना? और ज्यादा मत चलाइए। जुबान तो ऐसी छेदती रहती है, पता नहीं क्या बीमारी है इसको। कोई बात नहीं, टाइम आने तेरे तो पानी भी नहीं खत्म होता आंखों का। हैं, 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 पूरा दिन एक्टिंग। मम्मी भी मन्नै के को है, थोड़ा फिर कहन दे यार, तो कहन वाले काम करा है। आप इतना गुस्सा क्यों कर रहे हो? सारा दिन सारे जने मेरे ऊपर भी गुस्सा करता, प्यार तै बात करके देख ली मन्नै। अर ना आया हूँ, मेरा दिमाग खराब हो रहा था पहले ही। अरे तो नहा लिया मैं ठंडा दिमाग करने के मारे। अरे मेरा और दिमाग ना खराब करिए तू। सारे जने तो मेरे ऊपर ही गुस्सा करो, मैंने के कोई नहीं करता तेरे ऊपर गुस्सा, ते तो लक्षण ऐसे करे। तन्नै जीना हराम कर रख्या सारे घर क्यां का। मैंने के कर दिया? मैं किसी से कुछ कहती नहीं, मैं सारा दिन चुप पड़ी। तो क्या ना कहो है, तेरे बिना कहीं हो रहा सारा सौदा। तेरी मम्मी, अरे सुन, बबीता तै ना कह दिए कुछ, जबान खींच ल्याऊंगा, जब उसका कुछ कह दिया। लेवेगी उसका, उस पर चढ़ जाएगी। या तो तेरी कमी सै, क्यों कहवाया तूने? अरे नकली रोण के ड्रामे ना दिखावा, मम्मी, लेके जाए ना। हाँ कि ना बाहर? उसने की तो मैं सारे दिन चुप ही ये क्या हो रहा तेरा? ये तो क्या दिमाग खराब कर रही है मेरा, क्या? मानती है नहीं, राम तै बैठ जा ना तो। राम तै के मैं सींग मारूं था, मन्नै बिना मतलब तै तो मेरी माँ तै ऊंची आवाज में ना बात कर दिए। और नहीं है ना? प्रिया, तन्नै बेरा मैं मारना चाह रहा तेरा। मेरा गुस्सा ना बस तो। मैं किसी ने कुछ कहूँ भी, वो सारे दिन मेरे ऊपर चढ़ेंगे। तो कहंदी क्यों नहीं यार? मन्नै तेरे आगे हाथ जोड़े थे शुरू में, जे शुरू में मान जावा ना तो मन्नै तो तन्नै कहा था कि बबीता नै घर में आण दे, इतना कुछ नहीं हुआ। तो उसके लिए रही प्यार तै। कौन देख सके, कौन तो अपने पति को दूसरी औरत के तो साथ। मेरी बात सुन। ये तो रहना पड़ेगा। जो तेरे गैल हो रहा ना, तेरे बाल कट गए, सारा सौदा हो गया। यू तो मेरी आत्मा दिखा रही, निकिता की आत्मा दिखा रही है ना, मेरे बच्चे की आत्मा दिखा रही उनकी। तो यो तेरे ऊपर पड़ेगा भारी। लेके जा नहीं खींच के, मेरा दिमाग ना खराब करे मेरे को। ठीक है। होए थे, ये होए थे, भी नहीं मानती है, चल, छोड़। के बाद भी। मम्मा, मैं आ गया। आ जा बेटा। आ गई मैं लाडो। केला लाया मैं। केला लाया? हाँ। किस वास्ते? खिला दे तेरी माँ नै, खिला दे। पूरा ठाली बैठी रहो, न्यू भी नहीं, चाय पाणी कुछ कर ले सारा दिन। आपको लड़ाई के अलावा और कुछ नहीं आंदा। कुछ क्यों नहीं फिर आपको क्यों जलेवा उठ्या कि खुआ दिया अपनी माँ नै? ये कोई बात है आपकी कहने की? खिला दे, खिला दे। आप भी तो अपने बेटे के गलत कामों में साथ देने लग रहे हो। साथ देवा, मैं तेरे की तरियां कोनी हूँ साथ देती रहो कभी। मेरे की तरियां बन जाओगे तो बहुत अच्छा वो करोगे। आ जा बेटा, सबसे पहले वर्दी खोलेंगे लाडो। नहीं, नहीं, जब मैं खुद खोल लेता हूँ। किसने दिया ये? स्कूल में मैम ने दिया था? अच्छा। मेरे डोकरे खाली नहीं रखे कदी भाई, आन का मेरे वर्गी नै बनाणा पड़ेगा। वो सारा दिन लगी रहो और ओकर आप बैठी रहेगी। फिर के काम करे वो सारे दिन भर? नहीं करती, सारा कर। सारे दिन सोवा वा, ठीक है नी मम्मी, आप रहने दो, आपको तो लड़ाई के अलावा और कुछ नहीं आंदा, मन्नै तो कुछ नहीं तो सब कुछ आवा। अर ओकरा बात आवा नहीं बनता, तू भी नहीं ला कुछ करे पावेंगी, बैठी पावेंगी सोंदी होई। हम आपके बच्चे, टेंशन नहीं दो। हाँ बेटा, तुम मेरे ही बच्चे हो, मैं क्यों टेंशन लूंगी? मेरे पास तुम रहे। मेरा पति तो देखा होगा आप लोगों ने किस तरह का, ना हवा नहीं करेगा उसका प्यार। मैं तो उस बबीता के लिए सारा मम्मा रो नहीं। तुम जल्दी बड़े हो जाओ बेटा, मैं बहुत टूट चुकी हूँ अब। मम्मी, पानी पीना। पी ले बेटा, फ्रिज से लेके। ये मेरे में हिम्मत कोनी रह रही, ना मेरे मायके वाले, ना मेरे ससुराल वाले, मैं बीच में आ गई। पानी ला दो। ये मैं बहुत परेशान हो रही, मैं किसके कहाँ जाऊँ मैं? मेरा पति तो मेरा सुनता भी कोनी। उसके आंखों में तो सच की और झूठ की पट्टी बंध रही है। उसने, बबीता ने ऐसी पट्टी पढ़ा रखी है उसने तो। मम्मा, पानी पी लो। ये लो पानी, ये लो। आप पी लो, मैंने नहीं पीना नहीं है बेटा। मेरी सास भी किस तरह खाना हुआ, जब मैं बीमार हुई थी, तब किस तरह मेरे से वो करने लग रहे थे और मैं कुछ ही बोल भी नहीं सकती। कोई किसे को नहीं होता, मेरी बहन को देख लो आप, मेरे हल्के हो रखे हैं। राम राम जी सारयां नै, जितने भी मेरे भाई बहन हैं, हरियाणा वाले, पंजाब वाले, दिल्ली वाले, जहाँ जहाँ से मेरी वीडियो देखण लग रहे हैं, राजस्थान, हिमाचल, सबको मेरी राम राम। आप लोगों को पता ही है मेरी लाइफ में क्या चल रहा है। राम राम जी सबनै मेरी, सबनै छोटे बड़े नै, सबकी। आप लोगों नै मेरी दादी दिखदी होगी, पर आज मैं अपनी दादी की सच्चाई बता दूं आप लोगों तै। मेरी दादी नै दिखदा कोनी है, कुछ बहनों को तो मेरी को पता है, पर मेरी माटी कर दी और लगाएगी, मेरे भी शर्म कर रही है। दादी के ऊपर भी कल पानी खिंडा दिया। ये देखो मेरी दादी की आंखें दिखाऊंगी, दादी खोले माड़ी सी आंख। खुलदी कोनी, रात काल भी मारे मेरा हाथ लग गया और ऊपर। मेरी दादी नै बिल्कुल भी नहीं हो दिखदा, बिल्कुल भी। मेरी दादी की आंख है ना, उनमें वाइट वाइट सा हो रहा पूरे पे। देखो, मैं तो धक्के दे दे के देखिए। सारा दिन मरा। मेरी दादी नै दिखदा कोनी है भाई बिल्कुल भी। और निकिता के के करण लग रही है, वो बबीता म्हारे गेलो इतना दिमाग खराब कर रखे। मेरी भी नहीं शर्म कर दे। मेरी बहन, मन्नै बस मेरे भाई और बहन जितने भी है, प्लीज एक बार चैनल को जरूर सब्सक्राइब कर लेना, ताकि आप लोग वीडियो हर टाइम से देख सको और मुझे भी सहारा सा मिल जाए मेरी बहन आप लोगों का। मन्नै आपका ही सहारा और किसी का नहीं। आप लोगों के बहुत सारे क्वेश्चन है मन में, तो वो आज मैं दूर करूंगी। कल उसने दादी के ऊपर भी बेचारी के ऊपर पानी खिंडा दिया। मेरी दादी चला फिरा नहीं, आप लोग न्यू कहोगे भाई दिखदा नहीं, चला फिरा किस तरह। मैं तो अटकल सारू धक्के खाती। मेरी दादी नै थोड़ा डाला सा पड़ रहा। और मेरी दादी नै सच में दिखदा कोनी है, 10-15 साल हो गए। मेरी दादी की आंख बनी थी, तो ऑपरेशन हुआ था आंख का, तो उसी टाइम 4-5 दिन बाद मेरे दादा की डेथ हो गई थी। इनके पति रोणे पीटणे में परहेज नहीं रहा, आंखों में चांदणा लगदा रहा, कोई परहेज नहीं होया, तो मेरी दादी की आंखें दोनों खराब होगी। मेरी दादी नै दिखदा कोनी है। मेरी दादी नै आज तक मैं भी नहीं देखी हूँ मैं किस तरह की हूँ, बस वो बेचारी लगी रहो सारा दिन मेरे गेलो। मेरी भी नहीं शर्म करते, मन्ने न्यू रह गया, तेरे माँ और कुलदीप, जो मेरा पति है ना, मेरा पति, वो मेरा पति, वो मेरी दादी इतना प्यार करे करे थी, मेरी दादी इतना प्यार, लाड प्यार दे। मेरी सासू ने तो बचपन में इतना राख्या भी कोनी, नहीं राख्या, पाल्या पोस्या, जड़े भी जाया करे थी, किलो की से करे थी। इसने जब बतावा मेरी दादी तो आज इतना है कि आज धक्के देवे पोता भी अपनी दादी ने। उम्र का भी नहीं लिहाज करदा। और मेरी बहन मन्ने न्यू को है कि प्रिया तू घर क्यों नहीं जाती? मैं घर कहाँ से जाऊँ, मेरा कोई घर है ही नहीं अब। मैंने तो सब कुछ बर्बाद कर दिया घर। मैंने लव मैरिज करी थी, तो कौन सा घर मेरी बहनों? मेरे माँ बाप पता है कितने नाराज है पहले ही मेरे से। और घर जाऊं तो मेरे माँ बाप न्यू को, हम तेरे बच्चों ने कोनी रखदे, रखेगा इनका बाप रखेगा। जी सुखा था इसका बच्चे पैदा करने ने। तो गई थी मैं अपने घर, मेरा ऑपरेशन हुआ था, मन्ने ले गए थे। जब यहाँ पे चाचा की डेथ हो गई थी तो मन्ने ले गए थे, पर मैं अपने बच्चों के लिए वापस आ गई। किसके भरोसे छोड़ के जाओ? इन लोगों ने कोई कसर नहीं छोड़ रखी है मेरे को, मतलब मेरी जिंदगी बर्बाद करने के लिए। पर भगवान के उससे फिर भी मैं वापस आ गई। जो मेरे के लिए इतना कुछ हो रहा नी, ऑपरेशन हुए मेरे, इतने तीन ऑपरेशन हो लिए मेरे 6 महीनों में। एक पहले होया था मेरा सिर का, तब मेरे बाल नहीं कटे थे, एक मेरा छाती के पास होया था और एक मेरा इब होया जो मेरे ये बाल सब चले गए। किसकी वजह थी? बबीता की वजह से, जिसने मेरा सब कुछ छीन लिया, मेरा पति, जिसके लिए मैंने अपने माँ बाप तक छोड़ दिए। हाथ जोड़ूं आप लोगों से भी, जो मेरी बहन देखती होगी नी, जो प्यार के चक्कर में पड़ जाए, ऐसा कदम नहीं उठाना कभी भी। अपने माँ बाप की मर्जी तै करना हमेशा शादी। और मैं तो इतनी दूर हिमाचल, हरियाणा में मैंने शादी की, मैंने भी नहीं सोचा था मेरा भी घर बस जाएगा, मन्ने भी बढ़िया पति मिलेगा। न्यू बनेगी, न्यू लिख रखे म्हारे भाग में। मेरे बच्चे अच्छा खातर जिंदा जी बिना बाप के हो जे। करा दो। हाँ बेटा, अभी काम करूंगा। अच्छा, आप करोगे काम? ड्रामे नहीं कर कनिष्क, इतना बड़ा हो रहा बेटा। ले, मैंने इसमें टिक से लगा दिए हैं। अच्छा, आपके पास दूसरी कॉपी दूंगी। दोनों बच्चे इतने, क्योंकि दीपू को छोटा बच्चा इतना, आपको भी शौक है पढ़ने का? पेंसिल नहीं है पास। मैं अभी दूंगी पेंसिल। मेरा बेटा इतना सुंदर सुंदर काम करता है। इधर देख लो भाई, इसने लिख रखा इतना सुंदर सुंदर। अच्छा, आपको करेगा? ले, कर लो, ले। फाड़नी नहीं है भाई की कॉपी। बोल, ऐसे बोल, वन। पेंसिल दे, पेन। पेंसिल है नहीं भाई के पास, और है नहीं। क्या पढ़ना है? वन टू पढ़ना है यार? और आप? मैं ऐसे ही लिखूंगा। मेरे बच्चे भगवान जल्दी से बड़े हो जाए। मेरे को मेरे बच्चों का ही सहारा, किसी का सहारा नहीं है। बस जल्दी से मेरे बच्चे बड़े हो जाए। भाई जद की चाह चाह कर रही थी, इनको चाह पीनी, सर में दर्द हो रहा, मैंने या चाह बना दी। वो बबीता तो कुछ नहीं करदी, सारा दिन पड़ी रह। मन्ने तो न्यू आवा भाई, सारा दिन मम्मी भी स्कूल में परेशान हो का हो, मैं कहा चाह बना के दे दो। लो मम्मी, पी लो चाय। क्या तो ल्याई चाय यार, ओकरे ल्याई हो, इसमें कुछ रला का ले जा अपनी ने। मंगवाई थी मैंने तेरे पास, खुद बना लूंगी मैं। थारा तो जोर फिर मैंने के रला दिया? कदी उसका। मैंने के रला दिया इसमें? रला दियो क्या? आज तक तो मैंने कुछ वो करया नहीं, आज तक मैं ही बनाऊं हर किसी की चाह। तू आई चल लेकर चाह, चाह प्यान आली हो था मैं। मैं तो प्यार चाह प्यान आली होंदी नहीं, या दिन ही नहीं देखने होंदे बना। आपकी वजह से, आपके बेटे की वजह से। हाँ, मेरे बेटे की वजह से नहीं, मेरे बेटे मैंने कुछ नहीं कर रखा। हाँ, के करूंगा तेरा बेटा? तो थाने दोनों ने खून चूस लिया। हाँ, फिर भर दो खून, भर दो खून, आप खून तो थाने भी चूस लिया होगा मेरा। मैं तो सारा दिन के खून चूस लिया मैंने आपके बेटे का। मैंने कोई वो नहीं करा, मैंने तो न्यू भी कह दिया था, इतनी दिक्कत है, इसने कित को रखना, मेरे तो तलाक दे दो जब भी तक। मैं तो अपने आप ही करके पी लूंगी, बग जा बस, तो बग जा। एक चाय पियाऊंगी मैंने। फिर मैंने तो बना दी, मैंने तो निकिता के भरोसे ना, मैंने कोई नहीं, मैंने तो अपने दिल ते बनाई है, आपने मैं पीण वास्ते ही दी है ना, मैंने कुछ रला रखा है इसमें। मैं तो पींदी ही नहीं। हम चाय पियाओगे रो करोगी मैंने, देखी नहीं चाय पियाना है। चलो कोई बात नहीं, नहीं पींदे तो। ले जाओ ता। कोई नहीं, ऊपर बना दी हुई है चाय। कोई बात नहीं, मैं तो दादी ने दे दूंगी। हाँ, दे दे, दादी ने दे दे। लेकिन तेरी चाय वाली तो। कोई बात नहीं। चाय पियावेंगी मन्ने, ऐसी चाय पियावेंगी उरा। दिमाग खराब कर रख्या जरी ने सारे दिन। करण की इंदर हन की उरा। सारे दिन भर लगी रहूं, ठीक है नी, जिसा मेरे पे बनन लग रहा है, उसा करन लग रही हूँ। फिर भी सारे दिन मुंह चढ़ा रहोगा। मेरे गेल इतना कुछ हो गया, मैंने कुछ वो नहीं करा। चलो भाई, कोई बात नहीं, मेरी किस्मत में ऐसा ही होगा। आप पे तो मन्ने इतना भरोसा था, मखा वो तो मेरा साथ देवेगी कोनी, उस निकिता का वो कर दिए। पर निकिता, निकिता, चलो अच्छी बात है आपको भी। निकिता, निकिता, निकिता ना तो जीण कोन देंदी जाइदा। और ओ करन देंदी, सारे दिन निकिता के पीछे लगी रहो। एक तो मैंने वो सूली पर टांग रखी है, उसने ही मेरा जीना हराम कर रखा है। क्यों छेड़ा था उसने? हाँ, उसकी मैं सुबह शाम आरती तारूं, जिसने मेरा घर उजाड़ दिया, बर्बाद कर दिया सब कुछ। मानती है नहीं, उसने छेड़न था अपनी बुआ ना। लग रहा है इसका, कदी टूम दे दे, कदी कुछ दे दे, कदी मैंने यहाँ दे दे। टाइम आओगा, एक दिन ऐसा होगा। ये तो है नहीं कि भुगतना तो सब ने पड़े, सब ने, सबका जो जैसे कर्म करेगा नी, वैसा फल भी वो करेगा। तो एक दिन जैसा बोएगा, ऐसा काटेगा। ठीक है, चल, करन बगले उधर। दिमाग नहीं खराब कर मेरा। इब तो थम मेरे धक्के देओ नी, एक दिन वही बबीता थारे इसे धक्के देवेगी कि जिंदगी भर याद रखोगे। देन दे, कड़िन धक्के धुक्के देन दिया करदी, तो ये लग रही मन तो धक्के दे। बात नहीं, कोई हाँ, तेरा इतना करके भी फिर भी तो धक्के देन। अभी आ गई हूँ छत के ऊपर और मैंने सोचा मखा थोड़ा सा यहीं पे बैठ जाती हूँ, खाट बिछाती हूँ बाहर। नीचे तो सारा दिन लड़ाई झगड़ों में ही रह ली मैं, तो तबीयत बिल्कुल भी ठीक नहीं है। थोड़ा मन शांत सा हो जाएगा। नहीं, इन लोगों ने तो कोई कसर नहीं छोड़ रखी है बर्बाद होने में। मेरे को नहीं सोचा कद सी हो जाए इसका कुछ। मैं यहाँ खाट बिछा लेती हूँ। सारे दिन भर लड़ाई झगड़ों में क्या मन लगता है। सारे जने प्यार से रहते हैं, कितना अच्छा लगता था। और अब तो घर में सब कुछ बर्बाद हो गया उस बबीता की वजह से। पता नहीं किस तरह के इंसान होते हैं जो अपनी पत्नी ने छोड़ के दूसरों के पीछे भाग जाते हैं। सुख शांति सब छीन जाती है, सब कुछ। तो भाई, आप लोगों को एक चीज़ और दिखा दूँ आज। ये पेडा गांव में, जब हम गांव में रहते थे, मतलब ये 5-6 साल पुराना है, मेरे ससुर जी लेके आए थे इनको। और अब ये बिल्कुल पूरी तरह से सूख गया है, सारा नीचे से सारा खराब हो गया। उनकी बहुत सारी चीज़ें, यादें हैं जो भी हमने संभाल के रख रखी है। उरे ईंट पड़ी है ये छत के ऊपर भी। और मेरे बच्चों ने देखना क्या बना रखा है ये उरे को। मैं कहा, "मम्मी, हमारा घर है, घर है।" सारे दिन भर मेरे भी शाम से का टाइम था, मखा छत पे चली जाती हूँ। मेरे दिमाग में इतना प्रेशर पड़ा है, मैं सारा दिन सोचती रहूँ, मन थोड़ा रिलैक्स भी करना पड़ा। अभी बच्चे सोने लग रहे हैं दादी के पास, टाइम हो रहा बहुत ज़्यादा। परले कमरे में तो इतनी आवाज़ आने लग रही है, मन्ने ऐसा लगा मेरे पति की आवाज़ है। एक बार देख के आऊँ, आप लोगों को भी दिखाऊंगी। मैं यहीं ते कैमरा ऑन कर रही हूँ, कहीं मेरे गेल मार पिटाई नहीं कर ले। आप लोग भी देख सको, इनका डर ही डर लगा। और इतने जोर जोर से बोलने लग रहे थे, पता नहीं के साजिश रचने लग रही सी। सारी लाइटें बंद है। देख लियो भाई, टाइम बहुत ज्यादा हो रहा। टाइम अरे तन्ने और कुछ काम नहीं करता ना वीडियो बनाने के अलावा, रात में तो टिक जाया कर। नहीं, वीडियो बना रही है, ये दोनों उरे बैठ के साजिश रचन लग रहे कुछ। तेरा मैं कान में क्या साजिश रच रहे रात को? तेरे को नींद नहीं आ रही? सुन तो ले, पति पत्नी बैठ नहीं सकते, बात नहीं कर सकते, नींद नहीं आ रही, मैं बैठ के। ये भी है पति पत्नी, पति पत्नी। मैं तो इतनी, जो मैं पत्नी थी, जिसने सात फेरे ले रखे, वो तो दुश्मन होगी। देखो इसकी कैसे अंदर घुस गया, देख तमीज देखो इसकी। बिक जा, जा। तमीज तो देखो इसकी। म्हारा पहले दिमाग खराब हो, हम तो बात करना है नॉर्मली। चल, चल, जाया तक। कमाल है यार, दो ये कुछ ना कुछ रचना जरूर रच रहे थे। या तो मेरे को कुछ करने की कुछ साजिश, पूरा रंगरलियां मनावे ये दोनों जने। थोपड़ी में धर दूं। तेरे को क्या दिक्कत है? तू चल यहाँ से, निकल यहाँ से बाहर। कोई बात नहीं, मैं तो चली जाऊंगी, पर जो थम करन रात का टाइम है, तू आराम से चुप करके मेरा बबीता ने नाम भी देख लो, पहले बबीता। अरे तो चली जा, इसका माथा थपेड़े। देख तो कैसे बदतमीज है ये तो बिल्कुल। क्या तेरे को यहाँ से चली जाना, यहाँ से क्या लेने आ गई तू रात को यहाँ पे? देख लो दोनों जने। जाती है, नहीं जाती है? मेरी बात सुन, मैं अब आराम से बोल रही हूँ, रात का टाइम है, कुछ भी नहीं करना, मेरा गला देख लिए, मेरा गला। मेरी बात सुन पहले ध्यान से। रहन दे, रहन दे, रात ना तमाशा। रात का टाइम है, सुबह दूर तक बात जाएगी। चुप करके ना चली जाए यहाँ से, बस मैंने तेरे को बोल दिया। कितने सारे पड़ोसी बोलेंगे इनके घर में क्या होता है रात को। इस इंसान के लिए मैंने अपने माँ बाप तक छोड़ दिए। बस गुस्सा उठ रहा है बहुत ज्यादा। इस इंसान के लिए मैंने अपने माँ बाप तक छोड़ दिया। राज इसने देख लो। आप इसको बोल रहे हो जाने के लिए? फोड़ दूंगा तेरा काम ना। ये फिर मैं कुछ उठा के ले आऊं इसको मारने के लिए। इसको बोल, बोल फिर इसको, चली जा रही है। फिर मैं इसको आराम से कह रही हूँ, चली जा, बोल। चल, चल, चल। रम्या जी। मैंने के कुछ नहीं करया इस इंसान के लिए, और आज इसने मेरे को ये वो दे दिया सिला अपने।